पेड़ देख सकत हो आप मन, तीन, सही में तो अद्भुत पेड़ हरे, बहुत पुराना पेड़ कहाथे। तीन ठो पेड़। अउ तीन ठो पेड़, गंगा इमली अउ नीम, ये पीपल, सब मिलके देख सकत हो। और तीनों एक साथ मिल गए। हाँ, दिखाए वाला गार्डन है, अंदर में पूरा हे रखा है, का चलथे तो वो जाए वाला गार्डन है, देखा संगवारी, देख सकते हो आप। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। स्वागत है मोर चैनल हेमा के सीजी व्लॉग में। त काठाडीह गांव में प्राचीन शिव जी के मंदिर देखे ला आन संगवारी हो, सब संगवारी त चल। सब जन खाए पिए के बाद पचोए बर निकले। देख सकते हो। कैसा लगा मेरा मजाक? संगवारी बता, कहाँ जात हन? हमन मंदिर जाथन, शंकर भगवान के मंदिर। कौन कौन जात हन बता? पूरा फैमिली। अभी तैयार हो। संगवारी तैयार हो, तभी कैमरा वहाँ देख सकते। हाँ, दिखाए वाला गार्डन है, अंदर में पूरा ये रखा है, का चलथे तो वो जाए वाला गार्डन है, देखा संगवारी, देख सकते हो आप। अरे वो देख सकते हो, एकदम मस्त गांव वाला नजारा है, मतलब गाँव अच्छा रे भाई, लेकिन अच्छा लगत है मस्त। और दामिनी इतना बैठे रही, दामिनी बैठी हो, भावना बैठी हो, प्रियंका बैठी। संगवारी हो, भैंसा, भैंसी। जैसे एकदम। ए, वीडियो बना ले। फाइनली हमन जावत हन। संगवारी हो, मेड़ कथे ना, तइसने में रेंगत हन। अब आजू बाजू के नजारा ल देखो, मस्त लगत है यहाँ, देख सकते हो। तो संगवारी हो, हमन जावत हन मंदिर। अभी मार के पहुंच गए। ये कहाँ रे, तालाब हरे का? रुक, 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 रुक। किधर से? अच्छा। खिलाना वाला नहीं रहेंगे। हमारा एमे तीन ठो पेड़ मिक्स है, कौन सा कौन सा है बता? गंगा इमली और नीम और बरगद रे का? पीपल है। पीपल पेड़ है, देख सकते हो कितना बड़े जान। एक पेड़ बने, बहुत पुराना पेड़ है। बहुत पुराना पेड़ हरे बोलत हे। अउ एती बर जात हन मंदिर। जो कि इसमें और ये मस्त दिखत नहीं है ना, एकदम पेड़ के बीचों बीच में मस्त है ना। इधर देख सकते हो कितना सुंदर मंदिर, पूरा पेड़ के बीचों बीच है मस्त। एती बर मोर फ्रेंड मन जावत हे। भावना जाही रे। भावना। सकथो मस्त फूल वूल हे। अउ एती बर देखो भगवान के नाम ला। अउ ये हरे संगवारी मंदिर छोटे से बहुत ही सुंदर हे। अउ यहाँ महाशिवरात्रि में नाग वाग निकलथे करके बोलथे। अउ एती बर एदे पानी वानी छीतत हे। हमन पहुँच चुके हैं। क्रम में भी है। एदे पानी वानी छीतबो। चलो संगवारी चलते हैं। देख सकते हो संगवारी, कितना मस्त मंदिर है, एमे सब झन हे अभी। नान नान बाबू। ले, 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 ले। ओए, चलो, चलो, जय करो। जय करो। छू नहीं सकन। देखो संगवारी हो, कतना मस्त नानचिक लइका पाँव परत हे सब भगवान मन के। ए, अंदर में होगी रे। मस्त देख सकते रे, चल, हे, फोटो खींचा। वही करा ना। अभी हरे भोले बाबा। कम। माँ, माँ, पापा के बाबू, आ, घंटी बजा। हमन ह पूजा वूजा करके आ, मतलब, भगवान के प्रणाम करके आ चुके हैं ना। देख सकते हैं यहाँ के नज़ारा। चल ना, पर वैसे घूमबो का, हेवे का जगह। फोटो खिंचाए थे तो घूमबो ना, चलो। ये पेड़ देख सकते हो आप मन, तीन, सही में तो अद्भुत पेड़ हरे, बहुत पुराना पेड़ कहाथे। तीन ठो पेड़। अउ तीन ठो पेड़, गंगा इमली अउ नीम, ये पीपल, सब मिलके देख सकते हो। और तीनों एक साथ मिल गई, पूरा देख ना, मस्त। आईडी है दीदी एकर। का लिखा है, देखते हो प्रियंका? एती बर मन जात हन, इहाँ बहुत ही अच्छा लगत हे। बहुत मजा आई। संगवारी, फाइनली हमन मंदिर से कहाँ जात हन अब? घर जात हन ना। मतलब यहाँ आए हन, मतलब ऑटो में कि गाड़ी में? एक्टिवा में। Activa, Activa, Activa. हद कर हावे मन, हद। जावत लकर, लकर लकर करत हे, हमन पिछवा गे हन। चल संगवारी, चलथन। मोर स्लोमो बनाते। चलथन, घर में मिलथन। त संगवारी हो, मैं घर आके बहुत ज्यादा थक गे रहेंव ना, करके मैं वीडियो नहीं बनाओं। अउ संगवारी हो, मोर अच्छा लगिस हे मोर वीडियो त लाइक, शेयर एंड सब्सक्राइब कर दो संगवारी हो। बने रहो मोर।